इसके दिल में है दम वो है हम। भैया ये खतरनाक डायलॉग तो रवि किशन का रउआ लोग सब सही सुन ले हो कि काहे कि बहुत फेमस बाटे। भैया रउआ लोग के बता दी कि रवि किशन एगो मात्र ऐसन अभिनेता हुआ जो उनके राजनीतिज्ञ भी हुआ और तो और भैया हर इंडस्ट्री में काम कर चुकल हुआ, बहुत नाम कमा ले हुआ। तब भैया रउआ लोग के बता दें कि गोरखपुर से सांसद रहना फिर से टिकट मिल गल बा उनके गोरखपुर से। और तो और भैया उनका एगो कमाल का मूवी आयल बाटे गोरखपुर का महादेव, जो उनके भैया बहुत फेमस होते, बहुत चर्चा होता अगर मूवी का, जो उनके 20 करोड़ रुपये लग के बनल बाटे मूवी। भैया रउआ लोग के बता दें कि वो मूवी जो है पहली बार ऐतिहासिक साबित हो सकेला भोजपुरी इंडस्ट्री में। काहे कि भैया के ऐसा मूवी आज तक ना बनल और इतना ज़्यादा बजट ना रहे कोनो फिल्म के। भैया ये बजट बता दी रउआ लोग फिल्म के तो 20 करोड़ रुपये फिल्म के बजट रहे। और जो डायरेक्ट कैले है वो भोजपुरी समाज से ना है भैया, वो कर्नाटका यानी साउथ के एरिया से है। तो फिल्मों साउथ नियर बनल है एकदम कमाल का। तो भैया रउआ लोग के बता दी कि फिल्म के लिखले बाटे, तो फिल्म जो लिखले बाटे ओकर नाम बा साई नारायण और जे डायरेक्ट कैले बा ओकर नाम है डायरेक्टर का निर्देशक का राजेश मोहनन। तो भैया दोनों साउथ का हुआ से और बड़ी कमाल का फिल्म बनैले हुआ से। और तो और भैया रवि किशन चुनाव आए वाला बा 2024 में, चुनाव में बहुत ज़्यादा फायदा मिली रवि किशन के। कहीं कि भैया गोरखपुर का नाम करत हुआ तब और गोरखपुर चुनाव लड़त हुआ तो भैया उनकर जीतन लगत बा कि 100% पक्का करे ले हुआ। भैया रउआ लोग के बता दें कि फिल्म के बारे में, तो फिल्म बड़ी कमाल के 29 तारीख के रिलीज़ हो रहा है, पहले दिन ही 15 करोड़ का कमाई कर ले भैया। भैया फिल्म के बारे में बताई तो फिल्म एगो अपन ऐतिहासिक फिल्म बाटे और अपन देश का ही फिल्म बाटे और अपन संस्कृति के दर्शावे ले। भैया फिल्म शुरुआत होला कि अपन जो शिवलिंग है शिव जी का, वो दिन शिवरात्रि के दिन ऊपर जो आक्रमणकारी हुआ सो दूसर देश का ओके विनाश करे के चक्कर में पड़ जाना सो। तो का होला कि जो रवि किशन भैया हुआ ई ओके षड्यंत्र से बचावे ना, मंदिर के बचावे कहेंगे भैया की। और फिल्म ऐसे ही चलत रहेला और बेसिकली फिल्म में ही दिखावल गला कि भारत जो है वो अपन संस्कृति खातिर फेमस बाटे और विश्व गुरु हमेशा रहे और विश्व गुरु रही। तो भैया रउआ लोग जाएंगे एक बार देखेंगे फिल्म कैसन बाटे और कमेंट करके जरूर बताएंगे रउआ लोग को कैसन लगल ही दिमाग वाला खेल रवि किशन के। तब तक खातिर भैया रउआ लोग ख्याल रखें जा अपन और रउआ लोग देखत बन जाए दिलदार सब और चैनल के सब्सक्राइब कर लेंगे जा। तब तक भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।